सब जणा पूछे खाता में रुपया किता है, सब जणा पूछां घर में गाड़ी घोड़ा है कि नहीं है, सब जणा पूछां बाल बच्चा कीकर है, सब जणा पूछे धन दौलत कित्ती है, लेकिन आज तक कोई कोनी पूछ्यो कि राते तिवाड़ी जी रे जागण में गया, भजन कित्ता घंटा करया, जमाबंदी कित्ती है भजन आली। आज तक दुनिया में एड़ो कोई नर पैदा नी वियो जको कोई ने उठर पूछ लियो कि राते कित्ता घंटा स्टॉक में जोड़िया, खाते में कित्ता नाम लिया, अकाउंट में कीं भर्ती वी के नी वी है, आज तक नी पूछ्यो। क्यों नी पूछ्यो? कि या तो आपां अठे जागता हा कोनी यार, जागता हा जणे मोती कठे ऊपर निकल गया। जरा महात्मा कहे भाई, जवाब वो पूछेलो, राज नहीं पोपां बाई रो, अर बठे लेखो लेवेला राई राई रो। परण्योड़ी नार पिया री गम जाणे, कांई जाणे लाण कंवारी बात है। ये सुरता है शरीर में बैठी है, जिरे गुरु है वा तो है परण्योड़ी, और जिरे गुरु नहीं है वा सुरता है कंवारी। तो जिने शब्द रा तीर लागोड़ा है, वाने ध्यान है के शब्द कांई चीज है, घर कांई चीज है, परिवार कांई चीज है, माता पिता कुण है, आ सब जो इच्छा जाओ। चेनाराम जी पुरोहित रोहिणा 1100 रुपया, मूल सिंह जी भोमिया रोहिणा 1100 रुपया, नरसीदास जी स्वामी रोहिणा 500 रुपया की राशि गौ माता रे भेंट आई। बहुत बहुत धन्यवाद। यही तो है शब्द कि गौदान कांई है, जका देवे जका सबने ध्यान है कि जो मैं दे रहा हूं मेरी गौ माता के काम आएंगे, और जो दे रियो हूं यूं म्हारो परिवार हमेशा खुशी रहे, सुखी रहे। हाँ। सब हुणा दें, भजन थे केवो जका हुणा दें। सतवंती नार भई बुद्धिवंती, वा जाणे पीवजी री बातां। रंग मेल में ताळी लागी, छोड़ चली कुबदां री बातां। अर जिरे शब्द रा तीर लागोड़ा है, बाने कुबद नी आया करे। ए जका कुबद करे ना, हमज लेणो वो आदमी गुरुमुखी नहीं है, वो आदमी सत्संगी नहीं है, ये आदमी नुगरा है। क्योंकि कुबदां वही करे जो नुगरो है। क्योंकि शरीर है, आज आपां सत्संग रे भरोसे बैठ गया, 1:30 बजा दी, ठा ई कोनी पड़ी, कोई रोग थोड़ी आयो। कांई फर्क पड़नो है? एक रात जे खोटी कर दां भजन वास्ते तो कांई फर्क पड़े? दुनिया में रात घणी खोटी करां, लेकिन आज की रात है, ये ऐतिहासिक रात है, ये भगवान के घर में लिखी जाने वाली रात है कि भगत ने मेरे लिए 4, 5, 7 घंटा दिया है। महात्मा कहवे, शरीर को कोई भरोसो नहीं, तन को कोई भरोसो नहीं है, नाशवान है, कल ये पंछी उड़ जाएगा। अच्छा कर्म करांला तो गियां पछे लोग लारे याद राखेला, अर कर्म नहीं करिया तो पछे बे ही बातां है। सुबह क्या होगा, दुनिया में चर्चा रहेगी। अच्छा करोगे तो। राजा भरतरी दुनिया में नहीं है, लेकिन आज नांव म्हारो अमर है। आपां ने कोई राजा भरतरी खाता में पैसा थोड़ी घालिया के म्हारो नांव लेजो लारे। आपां रे कोई अकाउंट में हजार हजार रुपया थोड़ी आवे महीना रा, मीराबाई रा, आपां रो नांव लेवो लारे। भजन करिया जणे मते ही अकाउंट जुड़े आपां रो। बस। काया माया पावणी, काया माया पावणी, अरे और कन्या घर हो, राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पति खोय, पति खोय। कोई पूछता है तेरे पास धन दौलत कितना है, कोई पूछता है तेरे पास माल खजाना कितना है, पर हाँ, ये अभी तक किसी ने नहीं पूछा तेरे पास राम नाम धन कितना है। एक हंस समंदर के किनारे बैठो, कोई महात्मा जी निकळ्या हारे, महात्मा जी पूछ्यो, अरे हंस, ऊमनो दूमनो क्यों है? थारो जोड़ो बिछड़ गो या थारो समंदर सूख गो, तू उदास क्यों है? हंस कभी उदास नहीं रहता, हंस हमेशा किलोळ करया करे, मोती चुगे। या तो थारो जोड़ो बिछड़ गो या थारो समंदर सूखो, तू उदास क्यों? हंस केवे, महात्मा जी, हंस पाछो जवाब दियो, ना म्हारा जोड़ा बिछड़िया, ना म्हारा समंदर सूखा। तो इतो उदास क्यों है? थारो चेहरो लटक्योड़ो क्यों है? थारी चोंच क्यों लटक्योड़ी है? हंस केवे, बावजी, हाथां करिया कामड़ा, अर किने देवां? हाथां करिया कामड़ा किने देवां दोष, अर खोजी जी री पालड़ी रे कांधा लीवी कोस। हंस केवे, मारी करणी रे कारण मैं मुंडो नीचो करिया बैठा हूं, मारा लखण बोदा घणा। बोले, काई करियो तू? हंस केवे महात्मा जी ने, हंस केवणे लागो, मैं समंदर के किनारे गयो मोती चुगणे वास्ते, उण समंदर में एक ऊंदरो पड़्यो पाणी के मांय ठंडो, हियाळा को टाइम हो, ठंडे पाणी में ऊंदरो तळाच्यां पटके हो, मने ऊंदरे माथे दया आई के जीव खत्म हो जाए, मैं उण ऊंदरा माथे दया करी और बीने चोंच ऊं पकड़ बारे निकाळ दियो। महात्मा पूछ्यो, पछे काई कर्यो? पछे बारे निकाळ्यो तो ठंडो बायरो छूटो, अर बायरा के मांय बी ऊंदरे ने कांपणी छूट गई। मैं बोल्यो, अरे नी मरतो तो ही मर जाए। हंस केवे, महात्मा जी, मैं ऊंदरा ने विचार करियो खत्म हो जाए, नी वे तो इने मारा पांखड़ा में दबाऊं और 15-20 मिनट पांखड़ा में गर्मी वे, इने आराम वे, जणा पछे छोड़ देऊं। अर महात्मा जी, मैं तो ई ऊंदरा माथे दया करी, अर ऊंदरा ने पकड़ मारा पांखड़ा में दबायो। 15-20 मिनट में ऊंदरो पांखड़ा में रह्यो, ज्यों पांखड़ा में गर्मी हुई, ऊंदरा रो शरीर पाछो रोटेशन पकड़्यो, ऊंदरो बळतो नुगरो। खैर, मैं नुगरा माथे यकीन कर लियो, विश्वास कर लियो, ऊंदरा रो जीवित शरीर रोटेशन पकड़्यो, खैर वो तो नुगरो हो बाबूजी, मायने आपरी कथनी चलाणी हरू कर दी। खैर, मारा दोनों पांखड़ा बिखेर दिया। जण मैं रो रियो हूं, जण मैं नीची गर्दन करियोड़ो बैठो हूं। जण वो हंस रोतो रोतो केवणे लागो, नहीं मारो जोड़ो बीछड़ियो, छड़ियो, छड़ियो, नहीं समदर गयो सुकाय, नीच की संगत करी मारा दीना पंख कटाय, पंख कटाय। एड़ा नीच को संग कर लियो। खैर नुगरो नीच एक हरीको विया करे। एक भजन लिख्या, आपरे सबरे सुणियोड़ो है वो भजन, और सब मारे हाथे गावोला, जो जो अपनी माँ से प्रेम करते हैं। ए जी भाई मारा मत दीजो, ये थाकी मावड़ली ने दोष रे, ये कर्मा की रेखा न्यारी रे न्यारी। सबसे प्यारी मूरत। ममता के मंदिर की हेमा सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखो माँ की सूरत। जब जब जन्मों में आए तेरा ही आंचल पाए, जब जब जन्मों में आए तेरा ही आंचल पाए। बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। ई दुनिया में आदमी रे वास्ते प्रथम सेवा माता पिता री, गृहस्थी रे वास्ते सेवा गौ माता री, संत ब्राह्मणों की, और घर में सेवा कन्या री। दुनिया में सब चीज भूल जाणा, लेकिन एक चीज कभी मत भूलना, क्योंकि ये चीज वही याद रखेगा जो अपने माता पिता से प्रेम करता है। एक बार सभी भक्त बड़े प्रेम का जयकार लगाएंगे। बोले श्री माता पिता गुरुदेव की जय हो। इसलिए दुनिया में सुबह उठते ही सबसे पहले माता पिता के दर्शन अति आवश्यक है, क्योंकि जिस घर में माता पिता है उस घर में कभी खुशियों की झोली खाली नहीं रहती है, उस घर में कभी लक्ष्मी को घाटो ही नहीं आवे, कदई घाटो नहीं आवे। माँ की बहुत बड़ी कृपा है। और आप तो दुनिया में बहुत बड़े भागी हो कि आपके घर में माता है, दिन उगते ही दर्शन हुए। और मेरे जैसा अभागी जिसने जन्म होते ही माँ को खो दिया है, लेकिन आज मेरा पूरा जीवन गौ माता को समर्पित है कि मेरी सब कुछ है तो वो मेरी गौ माता है। इसलिए जिसके घट में माँ है वो दुनिया में सबसे सुखी इंसान है। चाहे रतन टाटा, बिड़ला कितना ही मोटा मोटा रिप्या वाळा हुग्या वेला, लेकिन उनके भी माँ है, अपने भी माँ है। वे भी माँ की सेवा करे, आपां भी माँ की सेवा करां। तो वे रिप्या लखपति है और आपां मन सूं पवित्रता लखपति हैं। जो करे माता पिता की सेवा, उनका बेड़ा। आज देखो, आदमी रे घर में लक्ष्मी भले मत हो, रिप्या टका भले मत हो, जिण घर में माता पिता री सेवा है, वो घर हमेशा आनंद में है। कई लोग किया करे, देखो फलाणियो कमावणे नी जावे, लेकिन आज आनंद कर रियो है। बीने कुण देवे, कठूं ल्यावे, वो सब सांवरियो जाणे। लेकिन बीरे घर में माता पिता री सेवा है। और मैं तो जहां भी जाऊं एक चीज बोल्या करूं, चाहे आदमी रे कने लाखों रुपया है, करोड़ों रुपया, खरबों रुपया है, अलमारियां भरी, एटीएम भरिया, मजूस भरिया है, बकारियां भरी है रुपया, लेकिन बीरा माता पिता यदि खुश नहीं है, तो वो म्हारी नजर में सबूं मोटो देवाळियो है। दुनिया बीने लखपति कहती वेला, दुनिया री नजर में वो मोटो करोड़पति वेला, लेकिन ओम डिगना उसको सबसे बड़ा टोटाइला मानता है कि रुपया तो है लेकिन माँ बाप खुश नहीं है। कोई मतलब नहीं है पैसो कमाणो, यदि माँ बाप खुश है, बांरो आव आदर है, और घर में भले शाम रा पीणो ही मत वो, आटो ही मत वो, लेकिन माँ बाप राजी है तो वो सबसे बड़ा लखपति है। इतो सुख है माता पिता रे चरणां में। साहब, धन्य है ज्यारे घर में माता पिता रा दर्शन मिले सुबह सुबह। धन्य है वो नगरी, धन्य है वो घर, धन्य है वा गवाड़ी, धन्य है वो आंगणो, जठे दिन उगता ही माँ जेड़ी पवित्र मूर्ति रा दर्शन वे, पिता जेड़ा बहुत पवित्र प्राणी महादेव जी रा दर्शन वे। पिता ने महादेव रो दर्जो दियोड़ो, माँ ने शक्ति रो दर्जो दियोड़ो है। हजार हजार गलतियां करन घरां आ जाओ, लेकिन माँ आपरा बेटा ने गाळी कोनी देवे, छाती रे चेप लेई, बेटा नादान है, अब की बार मत करना। आ एक माँ एड़ी पवित्र प्राणी है, एड़ी पवित्र मूर्ति है आ माँ। घर में सब्जी मत बणाओ, एक टाइम सब्जी मत बणाओ, या सब्जी बण्योड़ी निड़ जावे, सब्जी बण्योड़ी खत्म हो जावे शाम रा, तो लुगाई आपरा पीयर में फोन करके दे कि मने एड़ा देवाळिया घर में परणाई, आज साग खत्म वेगो, म्हारे तो सब्जी बंट नी आई, आज खाटी छाछ रोटी खाई मैं। लुगाई कह देवेला आपरा पीर में फोन करन, लेकिन 10 बार नहीं, 1000 बार घर में सब्जी कम पड़ी वेला, लेकिन आपरी माँ कदी पीर में फोन लगार कोनी कियो कि म्हारा घर में साग निड़गो। बा माँ इता घर ने ढकण आळी औरत है। कितो मीठो शब्द है वो माँ। तीन बार आदमी बोले ना माँ, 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 तो भूख कोनी लागे। तीन बार बोले माँ, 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 तो प्यास कोनी लागे। इतो मीठो शब्द है माँ। सबसे दुनिया में पवित्र प्राणी है तो वो है माँ, चाहे गौ माँ, धरती माँ, भारत माँ, जगजननी भवानी माँ, गंगा माँ और भारत माँ। ये पांच माता को दर्जो अपने सनातन धर्म संस्कृति में दियोड़ो है, जिमें सबूं पवित्र है तो वो है जन्म देने वाली माँ। 9 महीना पेट में राख और आपां ने इता बड़ा पाल पोस बड़ा करया, किता बड़ा संस्कार दिया। ए थारा काका, ए थारा बाबा, ए थारा फूफोजी, ए थारी बुआ, थारा पाड़ोसी, आड़ोसी, कत्ता रिश्ता आपां ने एक हाथ बताया। अर बाईज माँ जे दो बार बेटा ने पूछ लेवे ना, तो बेटो मांय पड़ जावे। माँ थने बार बार कहे, कांई कहूँ, आ चीज आ है, आ है। अर आपां 50 बार आपरी माँ ने पूछता, माँ आ कांई है? जण माँ कहती, बेटा, ओ रमतियो है। माँ आ कांई है? बेटा, ओ भाटो है। माँ आ कांई है? बोले, बेटा, ओ फलाणो चीज है। 10 बार पूछता तो ही माँ राजी मन ऊं आपां ने जवाब देती। अर एक माँ जे बीमार पड़ गई वे, अर बेटो कने हूतो वे, माँ तीन बार पूछ लेवे ना, बेटा पाणी लायो कांई, पाणी लायो कांई, तो वो चौथी बार में तो बेटो मांय पड़ जाए, गिड़क पड़े ज्यों। कांई तीरा मरा है कांई, लाऊं बजे। अरे तो भला मिनख, थने 20 बार माँ थारी हुंकारो दी रहा तो ही थारी माँ हुंकारो देती। अर तू एकर में ही, वो अन्न है जेड़ो मन है, जेड़ो खाई अन्न, बेड़ो वेई मन, जेड़ो पिए पाणी, बेड़ी बोले वाणी। क्योंकि किसी कवि ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली न जाती, माँ की दुआ कभी खाली न जाती, माँ की बदुआ तो महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटों को बड़ा करती है माँ, चार चार बेटों को बर्तन मांज के पालती है माँ, पर क्या करें, आज चार बेटों से माँ पाली नहीं जाती। आज दो बेटा वे माँ रे, तो दोनों बेटा ही माँ रा बंट कर ले। 1 तारीख को 15 तारीख तक मोटोड़ो राखे और 16 तारीख को 30 तारीख तक छोटोड़ो राखे। पण करम माठा हा डोकरी का, बेटी कैलेंडर में तारीख आयगी 31। डोकरी ने चौराहे माथे रात काटणी पड़ी, कांई करां, करम ही एड़ा ही है। मायतां रा बंट करियोड़ा घणा उदाहरण है। कई जगह जावां, म्हाने बूढ़िया लोग किया करे, ओम जी गायां रो कहो, कणी म्हारो ही कहबो रो, हालत खराब है म्हारी। हूकोड़ा होगरा खाटी छाह में चूर चूर घाले, कांई करां। 250-250 बीघा जमी टेम माथे म्यूटेशन भरा दिया, छोरा धणी बणगा जमी रा, म्हारा कोई धणी है कोई। आज सबूं ज्यादा दुखी है तो गौ माता और बूढ़िया माँ बाप दुखी है। प्यारे सज्जनों, दुनिया में घर में माता पिता खुश है तो महादेव मेहरबान है, और माँ खुश है तो शक्ति मेहरबान है। माता पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिल मिल चालणो, वही नर चतुर सुजान, वही नर चतुर सुजान। माता पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिल मिल चालिए, वही नर चतुर सुजान। मात पिता तो फेर मिले लख 84 माय, गुरु सेवा और बंदगी थने फेर मिलवा की नाय, की नाय। माता पिता परमात्मा नर मिले न दूजी बार, जो करे उनकी सेवा उनका तो बेड़ा पार। जो दुखावे माता पिता की आत्मा वो डूबेगो मझधार। एक माता पिता परमात्मा नर मिले न दूजी बार। एक भजन लिख्या, आपने सबने सुणियोड़ो है वो भजन, और सब म्हारे हाथे गावोला, जो जो अपनी माँ से प्रेम करते हैं। ए जी भाई म्हारा मत दीजो, ये थाकी मावड़ली ने दोष रे, ये कर्मा की रेखा न्यारी रे न्यारी। लोग घणा जणा म्हारूं भी नाराज है, घणो ही गायां रो काम करां, रात दिन बोलां, 2-2 3-3 घंटा सीटां माथे नींद लेवां, 28-28 दिन जागणा करां, 2 दिन सिर्फ घर जावां, फिर भी दुनिया नाराज। क्यों? जगत और भगत रे बैर है, होने वाले होते रहेंगे। नाराज तो दुनिया में कोई पक्ष और विपक्ष दो तर्क व्या करे, तो जिरा राजी है तो बीरा बेराजी भी लोग भी है। तो लोग हगळा राजी म्हारूं भी कोनी, घणो ही गायां रो काम करे तो कांई जठे हुवे जठे छोड़ रा जावां, करोड़ों करोड़ों रुपया उण गौशाला में दे दां, लाखों लाखों रुपया उण गौशाला में म्हे सौंप आवां, जठे गौ माता रे वास्ते चारो नी, रातों रात चारो भेळो करावां, और जठे गौशालो नी उठे गौशालो हाथों हाथ करवावां, जठे ट्रैक्टर नहीं उठे रातों रात ट्रैक्टर ट्रॉली की व्यवस्था करवावां। जणे बायां मायां गळा रा तिमणिया खोल खोल गौशाला में देवे, जणे गळे रा टेवटा खोल खोल गौशाला में देवे। अभी जोधपुर में एक लूणावास गांव में जागण था, एक माताजी रवा उठिया बिचूं, 1000 लुगायां रे बिचूं माताराम जी उठ 10 तोला की आड खोल गौशाला में दे दी। 10 तोला सोना की आड, 10 तोला सोनो। रुपया कितना है 10 का? 62 को भाव है, घड़ाई हमें 65 में घरां में आवे। 1 तोला का 65,000 रुपया हुवे, 10 तोला की आड दीवी है। साहब, दिरीजे कोनी, घरे हाथूं खुरचणो, 20 रुपया को खुरचणो आवे, होगरो तेल वाळो, जको कोनी दे सकां, पड़ोसियां ने उधारो जे दे दियो वां तो 2 घंटा छोरा ने लारे मेलां, जा बड़ी रे घरूं खुरचणो पाछो लिया। अब पाछो लियार के दांत पाड़ेली, हाल तो लेगी है। 20 रुपया को खुरचणो कोनी दे सकां, 10 तोला सोना की आड दीवी, धन्यवाद देऊं उणने, शक्ति ने। 10 तोला सोनो गौशाला में देणो। अरे मैं तो पाछो दे दियो, मैं कियो नी राखूं। 10 तोला लेवां, काले 1000 बातां बणी, गाम में लोग कई 1000 बातां करी के राते मुंडेल आयो, अर लुगायां रा गहणा खोला दिया गळा में। मैं कियो नी लेवां। साहब देखो, सतवंती री भाषा देखो आप। बोले, ओम जी, दान मैं दियो, क्यों नी लेवो, गौशाला में दे रियो हूं। मैं बोलिया, नी देवां, 1000 बातां बणेला। बा भी अड़गी। बोले, दियोड़ो दान मैं भी पाछो कोनी लेऊं। देखो, दान दे दियो गळा में खोल, कोई मजाक नी करियो। मैं कोई म्हारो नाम काढण वास्ते दान कोनी दियो, मने नाम नी चाहिए। मैं तो दे दी 10 तोला की आड, अब दियोड़ो दान मैं ही पाछो घरे कोनी ले जाऊं। साहब कोनी लेगी। एड़ी सतवंती राजस्थान की धरती माथे, मारवाड़ की धरती माथे। पछे घणो समझाया बुझाया बाने, धणी लुगायां ने दोनां ने मंच पर बुलाया, आधो घंटो तक जिक्र चल्यो, कोनी लियो। लास्ट में पछे निर्णय ओ ही निकल्यो, यदि आप आड पाछी घरां नी ले जाओ तो कोई बात नहीं। पछे बे कह्यो, मैं 10 तोला सोना का रुपया देवणे वास्ते तैयार हां। 10 तोला सोना का रुपया देर गया, कैश पेमेंट। आरती पहली पहली घरे गया और हाथों हाथ कैश पेमेंट लेर आया, 62,000 का भाव। देखो, कितो प्रेम हो उण माताराम ने गायां रे प्रति, कितो प्रेम। बा ई चावती तो 10 तोला बेच और 25 रुपया दे सकती, लेकिन भरी सभा में 15,000 पब्लिक रे पीछे उठन 10 तोला की आड मंच पर देणी कितनी बड़ी बात है, हैं? 10 रुपया को टेस्टर कोनी दीजे, नट खोलण टेस्टर। हाँ, कोनी दे सकां, पेचकस कतो को 10 रुपया को पेचकस कोनी दीजे। प्रभु मीराबाई आज दुनिया में चावो नांव, 1000 साल पहली को जगत, पूरी दुनिया, पूरो विश्व केवे के मेड़तो किरो के मीराबाई रो, कालवो किरो कर्माबाई रो, हरनावो किरो राणाबाई रो, मांझवास किरो फूलाबाई रो, अमरोपुर किरो लिखमाराम जी रो, रेण किरी दरियाव जी री, बुटाटी किरो चतुरदास जी रो, झुंझाळो किरो गोसाई जी महाराज रो, और माडपुरो किरो स्वामी रामसुखदास जी महाराज रो, खेड़ापो किरो रामदास जी महाराज रो। क्यों केवे कि भगवान का भजन कर लिया। जण महात्माओं ने कहा है कि गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगाओ तो धुरजी महाराज जैड़ो, नेम पकड़ो तो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखो तो पेला जी महाराज जैड़ी, बेटो बणे तो सरण जी महाराज जैड़ो, माता बणे तो मैणावती जैड़ी, भाई बणो तो भरत जी महाराज जैड़ा, दासपणा करो तो हनुमान जी महाराज जैड़ा, ज्ञान करो तो गोरखनाथ जी महाराज जैड़ा, कथनी करो तो कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जैड़ा, सती बणो तो अनुसया जैड़ी, शूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। ए धरती माथे नाम अमर कर गया साहब। आज दुनिया आंरा नाम रा जय जयकार लगावे, हजारों हजारों साल पहली भजन कर गया। जो दान दे रहे हैं उनका बहुत बहुत धन्यवाद। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से जिन्होंने दान दिया है उनसे मेरा भगवान परमपिता परमात्मा से यही कामना करूं, प्रभु उनके भंडार हमेशा लक्ष्मी से सदैव भरे रहें, उनके परिवार में हमेशा शांति और धन लक्ष्मी का वास रहे, भाई भाई में प्रेम बण्यो रहे और घर में हमेशा संतों की असीम, गौ माता की असीम, ठाकुर जी महाराज की असीम कृपा बनी रहे। राम का नाम कल्याण है, राम का नाम कल्याण है और राम का नाम ही कल्याण। जिस घर में हो सेवा राम की, वो घर सदा ही कल्याण, घर सदा ही कल्याण। जिस घर में हो सेवा प्रभु की, प्रभु रामचंद्र जी महाराज री, भगवान कृष्ण की, ठाकुर जी महाराज री, चारभुजा नाथ री, गौ माता री, बालाजी री, महादेव जी री, जगदम्बे मात री, वो घर हमेशा कल्याण है। ओम नाम सबसे बड़ो, ओम नाम सबसे बड़ो, इनसे बड़ो नहीं कोय। जो इनका सुमिरण करे, सुखी आत्मा होय। बहुत बहुत धन्यवाद। गणपति एंटरप्राइजेज, भाई साहब अरविंद जी पारीक, सूरत हाल मुकाम। पहले 5100 रुपये आपने दिए थे, अब गौ माता के लिए पांच छत पंखे दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद गौ माता रे वास्ते। श्रवण जी पारीक पूनासर 1100 रुपया, मूलदास जी स्वामी 1100 रुपया, बजरंग सिंह जी 1100 रुपया और श्रीमान अभय सिंह जी रोहिणा, आपकी ओर से 1100 की राशि गौ माता के लिए भेंट दी। आपका बहुत बहुत धन्यवाद। वाह भाई वाह।